सपना में मैं गईली कुछ कहना पहले हमरे अखिया में। राज पुरोहित जी से कहा हम याद कैले बानी। लेकिन महाराज राज पुरोहित जी तो तीर्थ यात्रा पे गइल बानी। ओ हाँ, वो तो तिरुपति गइल बाड़न। हम ई तो भुलाइए गइलनी। अखैर ऐसन करा, राजगुरु जी के बुला के लावा। जी महाराज, हम अभी क्यों के भेजे तनी। माता श्री सपना में का कहल चाहत रहनी है, कुछ समझ में नहीं खी आवत। ऐसन लागत रहे जैसे जैसे दुखी होखे, जैसे जैसे कुछ चाहत होखे। सपना में मैं गईली कुछ कहना पहले हमरे अखिया में आंसू लैली। काहे छूटल माई के साथ सपना में कहे के रहल का बात। महाराज के जय होखे। आई तशरीफ राखें राजगुरु जी। महाराज रउआ सुबेरे सुबेरे बुलवैली, का कोनो खास बात बा? हाँ, एगो समस्या बा। भइले कि रात सपना में हमार माता श्री आइल रही। अच्छा, का कहत रहली उ? वो तो हम सुन ना पवनी, मगर उनका शकल से ऐसा लागत रहे जैसे जैसे कुछ चाहत होके, और वो बेहद दुखी लागत रहनी है। मसला तो पेचीदा बा। महाराज शायद रउआ के याद नहीं खे, आवे वाला बुधवार के माताजी के श्राद्ध बा। ओ हाँ, सपना के लेके हम ऐसन डूबनी कि ये और हमार खियाले ना गइल है। अब महाराज, अब काहे से कि हमके तो पता नहीं खे कि राजमाता का चाहत रहली। माताजी के मरला से पहिले अगर कोनो माताजी के ख्वाहिश रहल होखे जौन रउआ के याद होखे। राजगुरु जी, वैसे तो कुछ याद नहीं खे आवत। हाँ, मुअला से कुछ दिन पहले वो हमसे आम खाए के इच्छा जतौले रहनी। अच्छा? और वैसा हूँ आम बहुत अच्छा लागत रहे, मगर हम उनकर ये ख्वाहिश पूरा ना कर पाऊनी। काहे कि वो सर्दी के मौसम रहे और आम ना मिलल। ओहो महाराज, इ तो बहुते दुख के बात बा। राजमाता ये दुनिया से असोदगी के बगैरे चल गईली, उनकर आखिरी ख्वाहिश भी पूरा नहीं कर पौली। अरे महाराज, अब सब कुछ समझ में आवता, सब कुछ साफ साफ दिखाई देता कि राउर महतारी श्राद्ध से पहले आपन ना आसोदगी याद दिलवावे खातिर आइल रहली। एक बात और कही महाराज, यदि कोनो आदमी ए दुनिया से आपन कोनो दिली ख्वाहिश पूरा करे के बगैर चल जाला, तब फिर ओकरा आत्मा के शांति ना मिलेला महाराज। हाँ, हमहू यह सुन ले बानी। तो राजगुरु जी, अब एकर हल बताई, का कइल जाओ? अब तो श्राद्ध में केवल 4 दिन बाकी बा। महाराज, हम अबे जाकर सब समझदार और पुरान ब्राह्मण लोगन के एक ठो बैठक बुलावतनी और सबकर राय लेकर दोपहर तक रउरा पास हाजिर हो जातानी। महाराज, अब इजाजत दें। मिल गई मौका, अब मिलल बा मौका।
माता श्री, हम आपके आखिरी ख्वाहिश पूरा कैला में कौनो कसर ना छोड़ब। तो मित्रगण, हम रउआ लोगन के कुली हालात से वाकिफ करवा देले बानी। अब रउआ लोग आपन आपन सोच कहीं। देखिए राजगुरु जी, सपना का कुछ भी मतलब निकालल मुश्किल बा। हाँ, बस श्राद्ध अच्छे तरह से करवा देवल जाए। राज के गरीबन के कपड़ा उपड़ा दान करवावल जाए। हमरे राय में तो इतना ही काफी बा। हम रउरे राय से इत्तेफाक नहीं रखत। देखी ई जवाब देके पहले तो हम महाराज के नज़र में अपनी काबिलियत के धज्जी उड़वा देब। महाराज सोचिए कि 20 आलिम ब्राह्मण एगो सपना के मतलब नहीं बता पावत, और दूसरा ई कि महाराज फिर भी परेशानी रही हैं। महाराज के ऐसन हल बताइल जाओ हमनी के इल्म के धाक भी पड़े और महाराज खुश भी हो जाएं और हमनी के भी कुछ फायदा हो जाओ। हाँ, ये ठीक बा। महाराज आजकल अपने अम्मा के लेकर बहुत जज्बाती हो गए बड़ों। हम ब्राह्मण का ई निखी के जानत कि एगो व्यक्ति अपनी जिंदा रिश्तेदारों की जगह अपन मरल रिश्तेदार के ख्वाहिश पूरा करे खातिर ज्यादा खुश होला। तो फिर महाराज के ऐसन तरीका बताइल जाओ कि महाराज भी खुश हो जाए और हमनी के भी कुछ फायदा हो जाए। कुछ ऐसा तरकीब निकालल जाए तो बढ़िया होई। अच्छा अच्छा अच्छा, जैसन तू लोग चाहता रहो वैसने होई, मगर पहले सोचो कि वो तरीका का होई। ए में क्या मुश्किल है, अब ही सोच ले थी। आहा, अब ये सोच लेते हैं जा। राजगुरु जी, एगो बात याद रखे का कि हम 11 के 11 ब्राह्मण के एक बराबर दक्षिणा मिले के चाहिए। हाँ हाँ, याद रखब। चाल निराली, फायदा उठावत सुख दुख के भारी, जीवित से वसूले लान धन, विदकों के आड़ में भी जारी बा। अंधविश्वास के जाल बिछा कर तुम इच्छा बा, हमर माई के अंतिम इच्छा बा। सबसे प्यारी हमार माही, सपना में हमारा रहनी, माई के राजगुरु जी अब अहिन लेना आइलन। ओहो, महाराज के जय हो के। आई तशरीफ राखी राजगुरु जी। का सोचनी है रउआ? महाराज, सब कुछ सोचला समझला के बाद हम ए नतीजा पे पहुँचले बनी, रउआ 11 ब्राह्मण के राजमाता के श्राद्ध के दिने भोजन पे निमंत्रित कइल जाओ और हर ब्राह्मण के एक एक सोना के आम नजराना में दिहल जाओ। सोना के आम? महाराज, शास्त्रन में यह कहल गइल बा कि असली चीज या आदमी के ना भइला पर सिर्फ सोना से ही बनल ओकर मूरत या नकल ही मरे वाला के रूह के मंजूर होला। ई बात तो रउओ के पता होई। राजगुरु जी मालूम बा। और महाराज, ब्राह्मणाचार्य और उनकर साथी लोग भी बाहर खड़ा बाड़न, अगर इजाजत होखे तो उन्हों लोगन के। हाँ हाँ, जरूर जरूर। सिपाही, हुक्म करी महाराज। बाहर खड़ा ब्राह्मण लोग और उनका साथी लोग के अंदर लेके आवा। जौन हुक्म महाराज। महाराज, कहा का बात बा? तेनालीराम जी भी बाहर आइल बड़न। हाँ हाँ, उनको बोला ला।
ई त अच्छा बात बा कि उहो आ गईलन। जैसन हुकुम महाराज। अब हम उनको सलाह ले लेब। का महाराज तेनालीराम के राय उहो ये बात खरतेन? हाँ हाँ, काहे ना, उहो त राज दरबार के ओहदादार बाड़न। मगर महाराज ये बात खरतीन तेनालीराम भला का राय दी? उ कोनो वैदिक ब्राह्मण तो बाड़न नहीं, उ तो सिर्फ एक ठो नियोगी ब्राह्मण बाड़न। कुछो होखे, मगर उ एगो अकलमंद आदमी जरूर बाड़न। महाराज जैसन रहुआ ठीक समझी। महाराज की जय हो। आवा तेनाली आवा, कैसे अइला है? ई बकलोलवा के भी यहाँ आवे के ये समय मिलल रहे। बस महाराज ऐसे ही यहर से जात रही तो हम सोचने कि आप बाग में हो, खब आपके दर्शन करत चली। चला अच्छा भाई कि तू आ गईला। हम राजगुरु जी के ये खातिर बुलौले रही कि कल रात सपना में हमार माता जी आयल रहनी। तब महाराज कुछ कहानी वहां के? यह तो उलझन बाटे तेनालीराम कि वो कुछुओ ना कहनी है। बस गमगीन सा चेहरा लहले लहले कुछ कहल चाहत तो रहनी है, पर कुछ कह ना पौनी। महाराज माँ हमेशा बच्चा के अच्छा काम करे खातिर ही कहले। महाराज आप ऐसन करी कि अपना माता श्री के नाम पर कुछ अस्पताल खुलवा दी। राजगुरु जी के कहनाम बा, काहे कि माता श्री के श्राद्ध भी नजदीक बा और ये हमरा माता जी के आम बहुत पसंद रहे। ए वजह से हम 11 ब्राह्मण लोग के एक एक गो सोना के आम दी। उनकर मन पसंद चीज के दान कैला से उनकर आत्मा के सुकून मिली और साथ ही श्राद्ध भी पूरा हुई। ई सही बा महाराज, हम लोगन के पुराणन में एक और कई ठो मिसाल बा। तो ठीक बा महाराज, अब अगर आम के मौसम नहीं खे तो ओ आमन के कीमत जितना पैसा दान भी तो कल जा सकेला। महाराज रउआ से माफी चाहता नहीं, मगर महाराज पैसा दान करे में और ओ चीज के दान कैला में बहुत फर्क होला। और यही कारण से हम कहतानी कि आम तो सोना के ही होए के चाहिए। गुस्ताखी माफ महाराज, लेकिन चांदी भी तो उतने कीमती बा जितना सोना। तो फिर चांदी के आम के दान काहे ना कइल जाओ महाराज? तरहुआ एक ठो प्रश्न के उत्तर दें कि बिल्ली के मारे के बाद अपन गुनाह धोए खरतेन सोना के बिल्ली दान काहे कइल जाला? रामचंद्र जी एक ठो यज्ञ में सोना के सीता जी के जगह चांदी के सीता काहे नहीं बनवैले? बताई बताई। महाराज जहाँ तक बिल्ली के बात बा, बिल्ली के त अन्न के रक्षक मानल जाला महाराज। अगर बिल्ली ना हो तो चूहा त सारा के सारा फसल बर्बाद कर दे। ऐसे महाराज बिल्ली के मारे वाला के सोना के बिल्ली दान करे के सजा मुकर्रर कइल गइल है। और महाराज रहल बात सोना के आमन के, अब ई कैसे यकीन होखे कि एह दान के फल माता श्री तक पहुंची या ब्राह्मण के इस सोना के आम देवे से महाराज आपके माता श्री के ख्वाहिश के पूर्ति हुई। अब यहाँ जमीन से आसमान तक फल कैसे पहुंची ये हमके समझ में ना आवेला महाराज। तेनालीराम तू सच्चे मूर्ख बड़ा। तोहरा के इतना भी मालूम नहीं खे कि हमनी के वेदन में श्राद्ध आपन पूर्वजन के आत्मा के शांति और मुक्ति के हेतु करे खातिर कहल गइल बा। अच्छा ही बतावा
पृथ्वी पर श्राद्ध करके ओकर फल आकाश में कैसे जाला है? और जब हमनी के सूर्य देव के जल चढ़ावे नी तो ओकर फल इतना दूर सूर्य देव के कैसे पहुँचेला? और जब राहु सूर्य देव के निगल लेवेला तब हम पृथ्वी पर कैसन कैसन सुकर्म करीले, तब राहु सूर्य देव के कैसे छोड़ देवेला? कबो सोचले बानी ए बारे में? और कैसे पृथ्वी पर भगवान के सच्चा मन से याद करे पर हमनी के प्रार्थना देवता लोगन तक कैसे पहुंच जाला? लेकिन महाराज, हमारा राजगुरु जी और दूसरा ब्राह्मण लोग के बात में वजन दिखाई देत बा। जैसन आपके मर्जी महाराज। तो ठीक बा राजगुरु जी, जैसन आप चाहतानी वैसे ही होई। काहे कि राज पुरोहित जी यहाँ मौजूद नहीं खन, इसलिए आप ही सब रीति रिवाज के ख्याल रखें और जैसन आपके ठीक लागे वैसे ही करी। जैसन महाराज के आज्ञा। महाराज, अब हम इजाजत चाहता नहीं। हमरे माई के अंतिम इच्छा बा, सबसे प्यारी हमार माही। ई तेनाली का बच्चा तो आज निवाला ही छीन ले रहल हमन जानी के मुंह से। हाँ, जैसे ही प्रहरिया बतौलस कि तेनालियो आइल बा, हम समझ गइल रहनी कि बकलोलवा जरूर अपन टांग अड़ाई। मगर हमनियों के ऐसन ऐसन बात बतौनी महाराज के कि हमनी के बात माने के ही पड़ल उनके। अरे अभी ज्यादा खुश होकला के जरूरत नहीं के। वो काहे? कल जब तक सोना के आम महाराज के हाथ से निकल के हमरा लोग के हाथ में नहीं के आवत, तब तक कुछ हो सकेला। रउआ के तात्पर्य बा कि तेनाली राम हमनी के अनिष्ट करे के सोच सकेला। बिल्कुल सही। जौना तरह से उ महाराज के मन मोड़ला के कोशिश करत रहे, उसे तो हमके ये लागता। फिर जैसे ही महाराज हमके सब जिम्मेदारी दे देलन, तब जौना नजर से उ हमरे तरफ देखलस, हम समझ गईनी ओकरा आँख में सुअर के बाल आ गइल बा। केकरा आँखी में सुअर का बाल आ गइल बा राजगुरु जी? अरे वही बकलोलवा के। अच्छा, अब का करे लसु? अरे ये पूछ का नाई कैलस। महाराज अपन अम्मा के श्राद्ध पर ये ब्राह्मणन के स्वर्ण के कुछ देवल चाहत रहलन, ता गइल ऊपर से लागल अपन दिमाग देवे कि सोना दान कैला के कौन फायदा, चांदिए दिहल जाओ। अच्छा, बड़ा दुष्ट बा। महाराज से सोने का सिक्का का थाल लेत वक्त ना कहलस कुछ कि ओकरा के सोने के सिक्का के जगह पर चांदी का सिक्का दे देवल जाए? और का देखो कितना बार के स्वर्ण मुद्रा के थाल मिलल, हम कुछ ना कहली। लेकिन आज महाराज एक गरीब ब्राह्मणन के जब स्वर्ण मुद्रा देवे लगलन, तो ई बकलोलवा के पेट में दर्द होके लागल। बकलोल कहीं के। अरे का बात बजी, बड़ा गुस्सा में बानी? हाँ, काहे, का हो गई? पिछला रात महाराज के माता श्री वहाँ के सपना में आयल रही, तब महाराज राजगुरु से इस सपना के अर्थ पूछनी। अच्छा, त का उत्तर देना राजगुरु? उहे जवन आज के सब लालची ब्राह्मण करेले। अरे बताई त। अरे राजगुरु और उनकर साथियन महाराज के माता श्री के श्राद्ध में सोना के आम दान देवे के सलाह देले बाड़न। सोना के आम? काहे?
अरे यह तो हम कहनी, मगर राजगुरु और उनकर साथी महाराज के कहले कि चूंकि वहां के माता श्री के आम बहुत पसंद रहे और आजकल आम के मौसम नहीं, एह से सोना के आम दिहल जाओ। लेकिन हम ई पाखंडी या लालची ब्राह्मणन के इतना आराम से ई आम डकारे ना दे।